त संगवारी हो, बीए फर्स्ट ईयर अउ बीए सेकंड ईयर जइसे रोमांटिक फिल्म ला देखबे त मन में ख्याल आथे कि आखिर अतका सुग्घर फिल्म ला कोन बनाए होही अउ अइसन फिल्म ला बनाए में कतना मेहनत लगे होही। त चलो संगवारी हो, जानथन छत्तीसगढ़ के जाने माने फिल्म निर्देशक प्रणव झा जी के बारे में। संगवारी हो, जेकर फिल्म बीए फाइनल ईयर ह अभी आने वाला हे अउ लोगन मन ह एकर काफी ज्यादा इंतजार करत हे। संगवारी हो, छत्तीसगढ़ बर एक ले बढ़कर एक सुपरहिट फिल्म देवइया प्रणव झा जी के जन्म ह बस्तर जिला के नारायणपुर के अंतर्गत एक छोटे से गांव में 1 जनवरी 1984 में होए हे। अउ वहीं प्रणव झा जी ह अपन पढ़ाई ला 8वीं क्लास तक करे हे। ओकर बाद भानुप्रतापपुर में 11वीं तक पढ़ाई के बाद राजनांदगांव में 12वीं क्लास के पढ़ाई के बाद काम धंधा शुरू कर दिस। त संगवारी हो, प्रणव झा जी ला गोविंदा अउ मिथुन जइसे बॉलीवुड के हीरो मन ह काफी ज्यादा पसंद रिहिस हे, जेन ला देख के प्रणव जी ह घलो एक्टर बने के सपना सजावत रिहिस हे। वही समय प्रणव जी ह जी टीवी में एक बड़े एड देखिस हे, जहां पे एक्टर के जरूरत रिहिस हे। फिर एक्टिंग के तैयारी बर प्रणव जी ह मुंबई चले गिस, जहां 6 महीना तैयारी करे के बाद भी ओला कोई मुकाम हासिल नइ होइस हे। त संगवारी हो, प्रणव जी ह फिर वहीं प्रोड्यूसर के कोर्स करे के बाद छत्तीसगढ़ आ गे। संगवारी हो, प्रणव जी ला छत्तीसगढ़ म आए के बाद भी काफी ज्यादा दिक्कत के सामना करे ल पड़त रिहिस हे। कहीं पे ओला बस में जाके मैगजीन बेचना पड़त रिहिस हे, तो कहीं बाजार में ओला कपड़ा दुकान लगा के कपड़ा बेचे ल पड़त रिहिस हे। संगवारी हो, अइसे चलत चलत साल 2000 आ गे, जब मोर छइहां भुइयां फिल्म ह टाकीज में चलत रिहिस। त संगवारी हो, सतीश जैन के निर्देशन में बने फिल्म के बाद सन 2002 में हीरा फिल्म प्रोडक्शन में स्पॉट बॉय में सहायक निर्देशक के रूप में काम करे के मौका मिलिस हे, जहां ओला 400 रुपया रोजी में काम मिलत रिहिस हे। अइसे अइसे 10-15 साल हो गे। कड़ी मेहनत के बाद छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में काफी ज्यादा नाम बनाइस। फिर 2017 में कड़ी तपस्या के बाद खुद के निर्देशन में बीए फर्स्ट ईयर फिल्म ला बनाइस हे, जहां मन कुरैशी जइसे बड़े-बड़े दिग्गज हीरो मन ला एक नया पहचान मिले के मौका मिलिस हे। त संगवारी हो, फिर बीए फर्स्ट ईयर फिल्म के अपार सफलता के बाद छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला एक नया पहचान मिलिस। फिर लगातार प्रणव जी ह एक के बाद एक हिट फिल्म बनाइस हे, जेकर नाम हवय BA first year, BA second year, बेनाम बादशाह, कंगला होगिस मालामाल, अउ अभी बीए फाइनल ईयर जइसन बड़े-बड़े फिल्म बनाए हे। त संगवारी हो, वइसे तो प्रणव झा जी के सबो फिल्म के गाना ह सुपरहिट रथे, अउ हाल ही में बने बीए फाइनल ईयर के गाना ह मन के मोर मैना काफी ज्यादा ट्रेंडिंग में चलत हे। जे फिल्म ह आप मन ला 19 अप्रैल 2024 के छत्तीसगढ़ के सब्बो सिनेमा में देखे बर मिल जाही। त संगवारी हो, कोन कोन बीए फाइनल ईयर के इंतजार करत हव, कमेंट करके बताहू। अउ ये वीडियो के जानकारी आप मन ला कइसे लगिस, कमेंट करके बताहू।